असताना हे दैवी सगत तुमका स्पर्श करतले. दोन्ही हात आमच्या वयर बार्या, सगळे दोन्ही हात मी वयर बार्या. हजारो भावणी स्वतर तुम्ही असात. हजारो भावणी आमच्या सोडवंतराक आमच्या जीवदात आराधन करत असताना जतना 12 वर्षा रक्तस्रावाच्या स्त्रियेन दैवी सगत अनुभव करतली ती सगत या वेळा जण एकली तुम्ही अनुभव करण्यात. हालेलुया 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 वळदा हालेलुया आणि वळदा हालेलुया. हे 1.5 घंटे तुमचे तोंड उक्ते करा, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. हालेलुया हालेलुया. सगळे दोन्ही हात वर म्हणे हालेलुया हालेलुया हालेलुया. स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया. वडतळण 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 रायसोराय धन्यवाद धनी आमचं जीवदाता, आमचं स्वामी, आमचं सर्वंता, आमचं आश्रो, आमचं भरोसो, आमचं आधार, अल्फा ओमेगा, अल्फा ओमेगा जीवदाता ताचे नदर लाव्या. आज तुझ्या आणि मुझ्या मुखावर परसलटा, तुझ्या आणि मुझ्या मुखावर परसलटा. महिमा तुका जेजू, पदवी तुका जेजू, आराधना तुका जेजू, भगलाप तुका जेजू. हालेलुया हालेलुया वडतळा म्हणे हालेलुया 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 हालेलुया. स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. वडतळा स्तुती करा, वडतळा स्तुती करा, वडतळा वडतळा. जेजू स्वागत करे तो कुटुंबात, तुझ्या घराब्यात, तो जीविता. हालेलुया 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 हालेलुया. राया धन्याच्या धन्या आमच्या सोम्या, आमच्या सर्वांतरा जीविताच्या सागरा जीवित स्तुती करा, श्रेप स्तुती करा, श्रेप स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. हालेलुया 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 हालेलुया. महिमा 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 पदवी स्तुती आराधना. हालेलुया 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 हालेलुया. नमो जेजू ख्रिस्ता पुण्या रूपाली पोनस्या. नमो नमो सडवंदारा साक्रामेंटांत आमकां रक्षा. नमो नमो सगळे सांगा म्हणे आवळा. नमो नमो जेजू ख्रिस्ता श्रेप आराधन कर, काहीच कर नका, आराधन करतो जेजू. रूपाली पोनस्या. आराधना योग्य झालं स्वामी जाऊन असतो, आराधना योग्य झालं जीवदातर जाऊन असतो, आराधना योग्य झालं सर्वांतर जाऊन असतो. साक्रामेंटांत आमकां रक्षा. सगळे म्हणा तोंड उक्त्यार म्हणा आराधना. नमो नमो जेजू ख्रिस्ता सगळे आराधन करते रवा. रूपाली पोनस्या. वैसम्या नमो नमो सडवंदारा वैसम्या साक्रामेंटांत आमकां रक्षा. परत नमो नमो दोन्ही हात वयर बर म्हण. नमो नमो जेजू म्हजो आणि तुझं गुण करणार, म्हजो आणि तुझं जीवदातर, म्हजो आणि तुझो आधार या पवित्र सक्रमेंतात आयला. नमो नमो सडवंदारा वै जेजू साक्रामेंटांत आमकां रक्षा. नमो नमो सगळे म्हणून. नमो नमो जेजू ख्रिस्ता पुण्या रूपाली पोनस्या. नमो नमो सडवंदारा साक्रामेंटांत आमकां रक्षा. सर्गीसो सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावला. सर्गीसो सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावला. सांग तुझ्या सुम्याक म्हण. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावला. परत उडे म्हणे जाणकले. सर्गीसो देव तूं आमकां मेळोंक रावला. त्या जेजू पळ्या वेळा सगळ्या कडेन कसलो व्यक्ती जेजू लायला सर पडून म्हणालो साहेबा तुका खुशी असल्यार आज तुझ्या म्हाका बरें करून साध्य आसा. जेजून सगळ्या कुसल्या त्या कुडीचेर हात दवरलो आनी म्हणलें की म्हाका खुशी आसा तूं बरो आसा, म्हाका खुशी आसा तूं बरो आसा, बरो आसा, बरो आसा. आज तुझ्या जिवितांत तेच उतरां ह्या वेळा आयकोंक मेळटा. जेजू म्हणटा की
म्हाका खुशी आसा बाये तू बरो आसा बरी जा बाबा म्हाका खुशी आसा तू बरो आसा आज त्या समयाची सगत अनुभव कसो वेळ जाऊन सदनी हात आमच्या वयर पारया हे देड घंटो सिर्फ आराधन करूया तोंड आराधन करता असताना ती दैवी सगत या वेळा अनुभव करू आम्ही सगळे म्हण या वेळा सर्गीचो देव तू सर्गीचो देव तू आमकां मेळोंक रावला सर्गीचो देव तू सर्गीचो देव तू आमकां सांग वडदळा म्हण सर्गीचो देव तू म्हाका मेळोंक रावलाय तुका मेळोंक जेजू आयला तुका मेळोंक जेजू आयला तुका मेळोंक आयला सांग तुझे उणापण सांग ते जेजू तुझे कष्ट सांग या वेळा सर्गीचो देव तू तुका मेळोंक आयला देव तू आमकां मेळोंक रावला देव पोंडली पोन तुवें मनशाचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें देव पोंडली पोन तुवें उंज्याचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें देव पोंडली पोन तुवें उंड्याचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें उंड्याचे रूप घेतला उंड्या वयल्यान येवन तूं आमचे खाण जाता उंड्या वयल्यान येवन तूं आमचे खाण जाता आमच्या मोगान भर तुकाच तूं समर्पिता नमो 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 जेजू क्रिस्ता उंड्या रूपाले पोनशा नमो नमो सडवंदरा नमो नमो सगळे मिळून नमो नमो जेजू क्रिस्ता उंड्या रूपाली पोनशा जेजू तुका अर्घ पदवी महिमा स्तुती वाखाणी हगळाप आराधन तुका एकला जेजू सगळे म्हणया वेळा वंद्या रूपाली पोनशा सिर्फ म्हणते राव नमो सडवंदरा सक्रामेंतान परत म्हणया वेळा नमो नमो जेजू क्रिस्ता रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतान नमो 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 जेजू क्रिस्ता उंड्या रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतान नमो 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 जेजू क्रिस्ता उंड्या रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतान हालेलुया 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 येशवे जेजू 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 हालेलुया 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 उला मार तुझ्या जेजू तुझ्या सर्वांतरा तुझ्या जीविताच्या दाताला उला मार हालेलुया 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 कितना लोक जेजू स्पर्श करता असा वेळा जेजू स्पर्श करता असा वेळा जेजूचे दैवी सदपडी वळून येते असा वेळा स्तुतिकार या वेळा
हालेलुया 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 शारा बारा बारा मारे रे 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 शारे रे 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 हालेलुया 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 येशुवे जेसो पोतो वंतो तू पदवे दातो महिमा वंतो तुला स्तुती पदवे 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रते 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 देवसरे सहज सापडा तुटून देवळा आशीर्वाद आमच्या जीवित वळवू दे आशीर्वाद वळवू दे आशीर्वाद वळवू दे हालेलुया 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 हाल स्तुती करा स्तुती करा स्तुती करा वळा हालेलुया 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 शारी हरि हरि हरिया हालेलुया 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 पदवे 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 तुका पदवे जेजू बापान स्वर पदवी हातान दिला तुका पदवे पदवे जेजू पदवी जेजू पदवी असा देवस्थानाच्या चौसष्टे हांगा तो पैस कर जेजू पदवी असा म्हणा पदवी जेजू पदवी पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू रिया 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 हालेलुया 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 आमची कोणते बाहेर काढया सगळी सांगता म्हणया वळार सतमंता देवा सर्वपदवीधरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यारी गर्भी समलो आमकां मरेता जन्मलो पोंस पिलाताका ताणे कस सोसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आनी ताका निकेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ला तो जिवंत जालो सर्गार सोडलो सर्वपदवीदार देवबापाच्या उजव्याक बसला थंय जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचे एकता पातकांचे वसणे कुडीचे जीवनपण सस्ताचे जीवित आमेन आमच्या पसरगींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां नमान बेकृपया मरलेले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इशे जेजू भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपया मरलेले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इशे जेजू भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपया मरलेले समितीचे संगता श्रम देव सेवन स्टेम फॉर इशे जेजू भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जाणीकले सांगता म्हणया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिणामापासून साम चॅप्टर 8 वर्स 1 म्हणटा सरेस्पर आमच्या सुम्या कितले वर्ते नाव तुझे सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा आज मागे त्या नावान आमकां सुटका आनी सडवण हेळो आमची हस्कत काही उण्यापण जेजूच्या हातांत समर्पण दिवया प्रत्येक तरान आज आमी एंग्जायटी आसा जावं खंयची वायट सकत आमच्या जिवितान काम करता जावं भिरांत कावचणी हस्कत काय अडकळ्यो जावं मुखार वचूंक जायना सलवणी आज मुखल्या पावडा पांय दवरता आसतना परतो आमी सकयल पडला भरचो अनुभव आमच्या जिवितान भोगून आसा हे सगळे समस्येत हांव जेजू मात्र आमकां सुटका आनी सडवण लाभूंक शकता इन्नर रूट्स कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंड अनकॉन्शियस माइंड आमी सुमेचे समर्पण दिवया इन्नर रूट्स आमच्या काळजा पडले घाय कोणे आमकां दुखयला अन्याय केला वायट केला कोणे आमकां घात केला आमचें नांव पाड केला जांफरो आमी हुद्द्यार आसतना आमकां सकयल गेला ट्रान्सपोर्ट दिता आसतना पयलो बरो हुद्दो आसलो आतां तुका सकलो हुद्दो मेळ्ळा निमाणो हुद्दो मेळ्ळा जायते कन्फ्यूज आसाय जायते टेन्शनार आसाय आनी ते व्यक्तीचे रागार आसाय आज बक्षीस जेजूच्या नांवान देव तुका परतून त्या सुवातेर वयर काडटलो आज सुम्याचे मग तुका तूं खालतो कर परतून तो सुमी तुका उंच बारतलो आयिल्ल्या परिस्थितीर होंदवून राव नाका तुका उंच बारतले त्या सडवंदराचेर तुका उंच बारता सुम्याचेर पातयेणी दवर शांत राव परतून समस्येत जेजू तुका आज सुटका आनी सडवण प्राप्त करतलो
दोन्ही हात आमच्या वयर बारया सगळे जेंट्स सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्णापासून या वेळा माग्या म्हज्या मोगाचेनो रोमन्स चॅप्टर 8:31 म्हणटा की जर देव आमच्या पक्षान आसा तर तुझे विरुद्ध रावतलो कोण आसा. आज माग्या प्रत्येक जॉन चॅप्टर 14:27 म्हणटा की हांव तुका समाधान दितलो देव जावन आसा. आज माग्या आज इस्रायलांचे झुगडे झूज आज सगळी कुशली राष्ट्र उसांबळ जाला जांफरो कितें मनोबे थंड इरारे बेजारे तांचे मदें आसा. युक्रेन रशिया उबारया मणिपूर उबारया प्रत्येक थंय ते उसांबळाय झगडी झूज मनोबे थंड आमच्या कुटुंबांत अशेच कितल्या पुटी आज झगडे झूज उसांबळे हर एक दिसा उदिवन उरत आसा. आज माग्या प्रत्येक आमच्या कुटुंबा खातीर आज आमच्या घराब्या खातीर आज समाधान आमच्या कुटुंबांत भुरग्यांनी सगळें आवय समजना आवय सगळ्या भुरग्यांक समजना गोबेलामध्ये मनोबे थंड विंगाडपण दुबाव राग आज भावा भयणी मध्ये कोर्टान केस आज जाग्या खातीर वाट्या खातीर पयशा खातीर वर्सान वर्सां आज आमी केसीन लोळटे आसा. आज देवसरचे प्रेरण आमकां नाका त्या पवित्रात्म्याचे प्रेरणा खाल चलया जिवंत जेजू आराधन करता आसतना सम्या धाड तुज्या पवित्रात्म्या असले सगळे उण्यापण ल्हानशा 2 सण जाग्या खातीर 5 सण जाग्या खातीर एक ल्हानशा वाट्या खातीर वर्सान वर्सां आमी झगडटे आसा. आज आमचे भितर मनोबे थंड इरारे बेजारे पयस सुदी ताचे तरी मनस्ताप आमच्या मोतीत आज आमच्या मोती समाधान ना पिडा आमच्या जैत वरते आसा. हे सगळं मनस्ताप आमच्या जिवितां भायर सुदी देवसराचे सगळे कुतांत्रां ताची उण्यापण ताची अडकळ्यो सगळे वायटपण आमकां सोडून सुदी म्हणून दोनी आमचे हात वयर बारया नेट्ट दोनी हात वयर पुरो जाला रे व्हडना ल्हानसो मोठो प्राचित करया असले सगळं संकळतावन सुटका मेळच्या खातीर सगळे लेडीज सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या पहिल्या कोरिंथीयांत 23:16 म्हणटा की आमकां तूं देवाचें मंदिर देवाचो आत्मा तुजे भितर वस्ती करन आसा. आज प्रत्येक तरान माग्या म्हज्या मोगाचें आज तूं जावं देवाचें मंदिर दोळे घडीताम हात तुज्या काळजार दवर तुज्या ह्या देवाच्या मंदिरांत खंयची वायट संवय आज रास करता आसा की राग द्वेष मोसोर गर्व बेबद्यापण ड्रग्स जांफरो विंगड ते आशा वनवण्यो नाका जाल्ली पिंतुरां पळोवची जांफरो शिराप घालचो असली संवयो आमचे भितर रास करता आसा की आज माग्या आज देवतान आमी पयस सांगी वायट संवय आमचे भितर रिगोन बसल्यात गी असले सगळे सांकळ्यो आमचे तो सण पयस सुदी
जेजूच्या अमोलिक रक्तामुळे सुटका मेळ चित्र माग्या, सुटका मेळ चित्र माग्या. तुमच्या घराबाहेर कोणी अस्कस झाला जला, वाईट समय सापडला जला, जेजूच्या नावान मागायचे दिसा प्रत्येक तना असले अद्भुत आत्म्यातावन वाईट पदव्यतावन आज तुमच्या कुटुंबात सुटका लाभोदी. बेब्यापणाची आत्म्या काम करतात की, जाफर ड्रग्सच्या आत्म्या काम करतात की, अनिष्काळपणाची आत्म्या काम करतात की, राग असो दुबाव असो वाईट शक्तीची पदवी काम करता की, येवकरची दैवी सगद तुमच्या कुटुंबाचेर आज देवान येऊ दी. प्रत्येक जाकेवाच्या घरात आयिल्लो जेजू, जायरसाच्या घरात गेल्लो जेजू, तस जेजू आज आमच्या कुटुंबात येवच्या तर माग्या. आमचे सगळे उण्यापण दोन्ही हात आमच्या वयर भार्या, प्रत्येक तरी तिसऱ्या मिसऱ्या माग्या. आमच्या कुटुंबातले उण्यापण आज आम्ही खंयच्या संवयेत असा जाला, या संवयेत सुटका जोडण्याच्या खातीर दोन्ही हात आम्ही वयर भरून सगळे दादले आम्ही सांगता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात, आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. जेजूच्या कठीण कष्टा पशा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवकोण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्णापासून. साम 127 वर्स 2 म्हणटा गे सकाळी तो रात मातशें तूं घाम गळयताना जोडटाय सगळे व्यर्थ असो देव आपल्या भुरग्यांक निदेन दितालो. आज आमी जायत्यो जोडला, आमचेले कांयच ना. बिजनेस लॉस जाला, जावं रिणार आसा, लॉनार आसा, आज जाग्याचेर घराचेर लॉन आसा ते फारीक करूंक जायना. दिसान दीस आमी रिणान बुडते आसा. आज सगळे आमचे रीण कश्ट इरारा जेशता समर्पण दिव्या. भायर वचून ट्राय करता जावं, हायर स्टडी वचून ट्राय करता जावं, आज पयशे ना, आज कश्टांत आसा. हे सगळे समस्ये जेजूचे युक्रिस्त जेजूच्या समर्पित करया. ताची दैवी अनुभव करणं परतून दोन्ही हात वयर भार्या. सगळे लेडीज वाडताला म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्णापासून. 500 मिस्य सगळे आमचो हात उक्ते धरया आणि माग्या. सकाळी तान येदो मनशेर त्या सुम्याच्या हजारपणा तुम्ही असल्यार ताचे उतार आयकलात, तुम्ही ताचे उतार आयकलात. आज माग्या ताची दैवीक सकत आमचे देवना क्षेत्र माग्या. माग्या आज सगळे तुमचे कुटुंब Acts of Apostles chapter 16 verse 31 दंडतेचे कृत्यान 22:16 वळी 30 आणि 1 म्हणटा की प्रत्येक तूं बचाव जाताले, तुझे घराणे बचाव जाताले. आज तुवें बचाव जावंक जाय, तुझे घराणे बचाव जावंक जाय, बचाव जावंक जाय. विश्वासान माग, विश्वासान तुवें बचावी जोड घेवंक जाय आनी त्या कुटुंबांनी बचावी जोड घेवंक जाय. आज प्रत्येक जुवां प्रमाणे शुभ 15 वळी 7 म्हणटा की आयच्या दिसा देवाचे उतार म्हणटा की तू मुझे ते रावशी जाल्यार, आज तू मुझे ते रावताय जाल्यार, रावते जाल्यार खंडीत जावन तू आशीर्वाद अनुभव करून घेते. आवळा दोन्ही हात आमचे उक्ते दवरया. सगळे आमच्यो गरजो युट्यूबर हजारो लोक तुम्ही मागण्या पळोवन आसात, मात्र नाही कंटिन्यू तुम्ही लाईव्ह चॅट करते आसात. देव तुमच्या घरचे पावून दी, येवकरी सकत तुम्हाला स्पर्श करून द्या. वेळा स्पर्श करून दी. जावं तू कष्टान आसाय, दुकान आसाय, रिणार आसाय, असं ते सांपल्या भुरग्यांचे देणे ना,
आज काजार सैरीक सोदूस थकोन गेलाय कामा खातीर भायल्या गांवांत आसाय तुजो एम्प्लॉयर ना तुका एम्प्लॉयर आज मरण पावलो जांफरो एम्प्लॉयर नासतना दीस करते भियान दीस करते आसाय आज विजा मुक्ता आयला भिरांती तू दीस करते आसाय परतून तुका भारत इंडिया घेवंक नाका आज तू कष्ट नासाय जेजू लेगी माग कित्याक एका उतरान सगळे घडोवंक साध्य आसा त्या जेजूच्या पातयेर दवर त्या जेजूच्या पातयेर दवर विश्वासान मागे वेळा कित्याक लूक चॅप्टर 1 वर्स 37 म्हणटा की देवाक असाध्य म्हणले कितें आसना खंयच्या देशांत तू गेलाय त्या देशांत तुझ्या खातीर त्या देवाक एक काम दवरूंक साध्य आसा हालेलुया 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 वडत हालेलुया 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 दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात हालेलुया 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 सम्या हांव पाती येता आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आमची जबाब सम्या हांव पाती येता सम्या कामनातल्या हर एकल्या भावबिणां त्याच देशांत एक काम मेळूंक तुज्यान साध्य आसा म्हणून सौम्या हांव पाती येता सम्या आज पिडेन कांटाळटल्या हर एकल्या भावबिणां त्या पिडेंतल्यान सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून हर अस्कत करता म्हाका सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून हालेलुया दोन्ही हात वयर बांद सांगात म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ए भगवंता देवा ए भगवंता बळवंता ए भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हालेलुया हालेलुया आपण जेजू जेजू 14 जणांच्या पायांच्या गाठी जेजू बसवून देवेला वेळा तू थंय उभे रावला तुझे पाय फोल्ड करा वेळा फोल्ड कर जेजूच्या नांवान जेजू जेजू म्हणटा तुझे पाय फोल्ड कर सांफरो तुका दिमी मारूंक जावनातले आज जेजू घटाय दिते आसा उला मारते राव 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 गुण कर जेजू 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 आपण गुण कर भुरगीनातल्या भावण्यातील मागे वेळा प्रत्येक तरा तुझ्या गर्भात भुरग्याची प्राप्त जावची मागे वेळा क्लेम कर जेजू माझं गर्भ आशीर्वादित कर जेजू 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 आपण गुण कर जेजू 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 तुझ्या मोदे आसा ताचे सगळं अनुभव कर ताचे सगळं हालेलुया होसाना ताचे सगळं अनुभव कर ताचे सगळं अनुभव कर ताचे सगळं अनुभव कर जेजूचे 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 सगळं अनुभव कर वेळा अनुभव कर आज योकर सगळं अनुभव कर योकर सगळं अनुभव कर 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 वेळा अनुभव कर अनुभव कर समेचे सगळं अनुभव करे वेळा अनुभव कर समेचे सगळं अनुभव कर आपण दैवी सगळं अनुभव करे वेळा फक्त आपल्या शब्दाचे कुटुंबाचा भाई करून दे वेळा आपण गुण कर जेजू तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा जेजू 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 आपण गुण कर हालेलुया
सगळं बंद सुटका मिळून तुका आवडा साफर उभे राहून जायना जेजू तुका सगळं कामेला आवडा जेजू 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 हालेलुया होसाना जेजू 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 आशीर्वाद आई लव जेजू तान्यान आई लव जेजू तुझी कृपा दे मन जेजू रक्ता नितळ कर जेजू रक्ता नितळ कर जेजू जेजू हात लाय हात लाय हात लाय हात लाय जेजू तो सरपदवेदार जाऊन असाय म्हणा जेजू तो सरपदवेदार सगळे मिळून जेजू तो जेजू जेजू तू सरपदवेदार जेजू जेजू तू सरपदवेदार जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार सगळे म्हणा त्या सरपदवेदार आराधना कर म्हणा जेजू तू सरपदवेदार ताजे किरणा भला की असा जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार जेजू तो गुण करना जाऊन असाय जेजू तू गुण करणार जेजू तू गुण करणार जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार धनी हातून म्हणते रावळा जेजू तू सरपदवेदार जेजू तो सरपदवेदार जेजू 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 तू सरपदवेदार जेजू जेजू तू सरपदवेदार हालेलुया हालेलुया होसाना गुण कर जेजू हालेलुया होसाना हर एक सगळं अनुभव करू जेजू हर एक सगळं अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे वेळा तुझी पदवी अनुभव करू दे जेजू तुझी पदवी जेजू हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया महिमा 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 पदवी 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 हालेलुया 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 सगळ्या मी दिमी घाल्या निमाणे बस सवाक आम्ही तयार जाऊया एद्या वडा सक्र वोडा साक्रमेता साष्टांग नमन करूया पूर्वील्या त्या रूपा बदला नव्यो रीती आदार्या सल्वोन वेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बोलदिव्या जसे बापा तसे भूताक
उल्लासाने स्तुती जाऊ पृथ्वी महिमा सस्नाक सस्नाक एकस्थाण्यात हसिता तुका दोगांय शास्पिरितान समसामी नावार्ता आमेन. आमची तकली भागोव्या त्या जेजू मुका जायरसच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जाकेवाच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जेजू ये जेजू घेऊन तुमच्या घरा वसा जेजू घ्या त्याची बसा त्याची कृपा अर्गा तुका सुम्या जेजू Argan tuka sumia Jesu. अर्गा तुका सुम्या जेजू Argan tuka sumia Jesu. अर्गा तुका सुम्या जेजू Argan tuka sumia Jesu. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah.